हेलो, अची वई तव्हांजी कल्पना दीदी। हिकु नई वणंदड़ मोहींदड़ सिंधियुनि जे शान में हिकु नंढड़ी सूखड़ी। उनवान आहे सिंधी चेहरा। सुहिणा माण्हू जहान में सिंधियुनि जहिड़ो न को, चेहरा जिनजा सुणबा मुर्की से मुर्कनि। अहिड़ा मुंहिंजा सिंधी मुहिणा जेके ॻोल्हिया की न लभनि। मिटी मुंहिंजे मुल्क जी सिंधियुनि सां करे हुगाव, खुशबू जंहिंजी चौधर हीअं करे हलाल। जितां जितां हू लंघनि ॿेली लख जी लोड लहनि। सिंधियुनि जे शान जी अदा कहिड़ी ॻाल्हि कजे। महिमान नवाज़ीअ सां पुरसे मुड़ी की न ॼाणनि। हर को साणनि ॻंढ ॻंढे जे कई कोह अचनि। कही हलो भाउरनि वटि जे नंढा खिड़ा हुजनि। छॾे अजाई होॾ खे सिंधी पंहिंजी अपनाइनि। ॿोली पंहिंजीअ खे करे साओ शाल सिज वांगुरु तिजला ॾियारीनि। अहिड़ा मुंहिंजा सिंधी साईं शाल सदाईं वधनि विझनि। दुनिया जे कुंड खर्च में भल त संदन नाम रोशन थिए। सिंधी अहिड़नि महबूबनि तां सभु वर वर कुर्बान वञनि। करे ॾिसूं कुर्ब अहिड़ो जो ॾिसी सभु ठड़नि। हाणे सुपनो साकार थिए जे सिंधियुनि जो घाट ऊचो कनि। सिंधियुनि जो को सानी नाहे, सिंधी सभिनीनि खां पाक। हलो त दिलियूं चीरे ॾिसूं, ॿुध बि हर कंहिंजी साख। सभु को बचाईंदो सिंधी ॿोली, भल त थिए संदन जान कुर्बान। सभु को बचाईंदो सिंधी ॿोली, भल त थिए संदन जान कुर्बान। सिंधी मुंहिंजा मुहिणा, सिंधी मुंहिंजा सुहिणा, चेहरा जिनजा सणबा मुर्की था मुर्कनि। ॿुधायो कीअं लॻी? वणी हूंदव, ज़रूरु वणी हूंदव। मूंखे ई एॾी वणे थी त तव्हांखे कीअं न वणंदी। ॿियो ॿुधायो, वणे त शेयर कजो, लाइक कजो। वधीक तव्हां मालिक आहियो, कंदा त मूंखे थोरी एनकरेज मिलंदी। पोइ वरी हिकु ॿिनि ॾींहंनि में तव्हांजे लाइ ॿियो कुझु खणी ईंदसि। बाय, जय झूलेलाल।